कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्राणक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः। श्री गणेशाय नमः। श्री कृष्ण कन्हैया लाल की जय। परम पूज्य डोंगरेजी महाराज की जय। श्री भुवनेश्वरी मात की जय। श्री भागवत भगवान की जय। હું ઓછું બોલતો હતો એટલે મારા ઉપર સંતની કૃપા થઈ। હું સેવામાં સાવધાન રહેતો હતો। સંતો સર્વમાં સદભાવ રાખે છે, પણ ગુરુદેવે મારા ઉપર ખાસ કૃપા કરી। મને વાસુદેવ ગાયત્રીનો મંત્ર આપ્યો। પહેલા સ્કંદના 5મા અધ્યાયનો 37મો શ્લોક એ વાસુદેવ ગાયત્રી મંત્રનો છે। વાસુદેવ ગાયત્રી મંત્ર હંમેશા જપ કરવો જોઈએ। નમો ભગવતે તુભ્યમ વાસુદેવાય ધીમહિ प्रद्युम्नाय निरुद्धाय नमः संकर्षणाय च। मन बुद्धि चित्त अहंकार शुद्धि ए वासुदेव प्रद्युम्न अनिरुद्ध संकर्षण करे छे। 4 महीना आ प्रमाणे मैं गुरुदेवनी सेवा करी। गुरुजीए गाम छोड़ीने जवानो दिवस आव्यो। गुरुजीए हवे जवाना ते जाणीने मने खूब ज दुख थयुं। मैं गुरुजीने कह्युं, गुरुजी आप मने साथे लई जाओ, मारो त्याग न करो। हूँ आपने शरणे आव्यो छुं। हूँ तमने त्रास नहीं आपूँ। तमारू उच्छिष्ट खाईश, तमारी ओटले पड़े रहीश, तमारू हलकामां हलकું काम हूँ करीश। मने सेवा माटे साथे लई जाओ, मारी उपेक्षा न करो। गुरुदेवे विधाताना लेखने वांची मने कह्युं के तारी मातानो ऋणानुबंध पुत्र छे। आ जन्ममां तारे तेनुं ऋण चूकववानुं छे, माटे मानो त्याग करीश नहीं। तू तारी माने छोड़ीने आवीश तो तारे ऋण चूकववानो फरी जन्म लेवो पड़शे। तारी मानो निशासो अमने भजन में विक्षेप करशे। तू घरमां ज रहेजे, घरमां रही प्रभुनुं भजन थई शके छे। नारदजी कहे छे, आपे कथामां एवुं कह्युं हतुं के प्रभु भजन में जे विघ्न करे तेनो संग छोड़ी देवो। प्रभुना भजन में जे साथ ना आपे तेज साथ आपे तेज सगो छे। ईश्वरना मार्ग में लईने जाय ए साचा सगा स्नेही। भोग विलास में फसावे ए साचो सगो नथी। ए सगो नथी पण ए शत्रु छे। मारी माता जो मारा भजन में विक्षेप करनारी होय तो मारे शुं मारी मातानो त्याग न करवो जोईए। मारी मानी इच्छा छे कि मने सारी नौकरी मळे, मारुं लग्न थाय, मारे त्यां संतान थाय। सासरी माता पिता संसारी माता पिता समझे छे कि संसार में ज सुख छे। मनुष्य ने साचो आनंद क्या छे तेनी खबर नथी, तेथी संसारना सुखमां रमे छे। संसारी माँ बाप ने एवी इच्छा होय छे कि मारो पुत्र परणीने वंश वृद्धि करे। तेमने एवी इच्छा थती नथी कि मारो पुत्र परमात्मामां तन्मय थाय, भागवत भक्त थाय। अरे वंश वृद्धि तो रस्ता पर जता पशुओ पण करे छे, तेनो अर्थ शो? मारी माँ भजन में विक्षेप करनारी छे। आ मानो तेमज पितानो संबंध आ शरीर साथे छे। आत्मानो धर्म छे परमात्मा साथे ते प्रेम करे, प्रभु प्रेम में तन्मय बने। तमोए कहेलू कि आत्मधर्म ए देहधर्म में विरोधी आवे छे, त्यारे देहधर्मनो त्याग करवो जोईए। भरतजीए कैकेयी मातानो तिरस्कार कर्यो, पण भरतजीने पाप न लाग्युं। मानो संबंध शरीर साथे छे, रामजीनो संबंध आत्मा साथे छे। प्रहलादजीए पिताजीनी आज्ञाने मानी नथी। आ बधुं आपे कथामां कहेलुं छे। आप एक दिवस कथामां एम पण कह्युं हतुं के सगा स्नेही जो प्रभुना भजन में विक्षेप करनारा बने तो तेवा सगा स्नेहीओनो त्याग करवो जोईए। मीराबाईए ने लोकोए बहु त्रास आप्यो, त्यारे गभराया मीराबाईए तुलसीदासजी ने पत्र लख्यो अने हूँ 3 वर्षनी हती त्यारथी गिरधर गोपाळ साथे परणी छे। आ सगा संबंधीओ मने बहु त्रास आपे छे, मारे हवे शुं करवुं? तुलसीदासजीए चित्रकूटथी पत्र लख्यो, कसोटी सोनानी थाय छे, पित्तळनी नहीं। तारी आ कसोटी थाय छे। जेने सीताराम प्यारा न लागे, जेने राधा कृष्ण प्यारा न लगे, एवा जो सगो भाई होय तो सगा भाईनो पण संग छोड़ी देवो जोईए। दुसंग सर्वथा त्यजवा योग्य छे। मीराबाईए पत्र वाच्या पछी मेवाड़ने त्याग कर्यो अने वृंदावन में આવ્યા છે। ભક્તિ વધારવી હોય તો મીરાબાઈનું ચરિત્ર વારંવાર વાંચો। સંસારી મા બાપ પુત્રને પણ સંસારનું જ્ઞાન આપે છે। માના સંગમાં રહીશ તો ભજનમાં વિક્ષેપ થશે। મા ભક્તિમાં વિઘ્ન કરે છે, તેથી મનના સગામાં હવે રહેવું નથી। गुरुजीए कह्युं, तू मानो त्याग करे ए मने ठीक नहीं लगतुं।
ઠાકોરજી સર્વ જાણે છે. તારા ભજનમાં તારી માં વિઘ્ન કરશે તો ઠાકોરજી કંઈક લીલા કરશે. ભક્તિમાં વિઘ્ન કરનારને ભગવાન વિનાશ કરે છે. કદાચ તારી માને તે ઉઠાવી લેશે અથવા તારી માને બુદ્ધિ ભગવાન સુધારશે. ઘરમાં જ રહેજે અને મહામંત્રનો જાપ કરજે. માનો નિરાદર કરીશ નહીં. જપ કરવાથી પ્રારબ્ધ ફરે છે. જપની ધારા તૂટે નહીં તે ખ્યાલ રાખજે. મેં ગુરુજીને કહ્યું, આ જપ કરવાનું કહો છો, પણ અભણ દાસી પુત્ર છું, જપ કેમ કરીશ? જપની ગણતરી શી રીતે કરીશ? ગુરુજીએ કહ્યું, જપ કરવાનું કામ તારું છે, જપ ગણવાનું કામ શ્રી કૃષ્ણ કરશે. જપ તું કરજે અને ગણશે કનૈયો. જે પ્રેમથી ભગવાનનું સ્મરણ કરે છે તેની પાછળ પાછળ ભગવાન ફરે છે. મારા પ્રભુને બીજું કાંઈ કામ નથી. જગતની ઉત્પત્તિ, સહાર વગેરેનું કામ માયાને સોંપી દીધું છે. પરમાત્માના નામનો જપ જે કરે છે તેની પાછળ પાછળ પરમાત્મા ફરે છે. જપની ગણતરી કરવાની હોય નહીં. જપ ગણશો તો કોઈને કહેવાની ઈચ્છા થશે અને કોઈને સંખ્યા કહેશો તો થોડા પુણ્યનો ક્ષય થશે. ગુરુદેવે મને વાસુદેવ ગાયત્રી મંત્રનો 32 લાખ જપ કરવાનું કહ્યું. 32 લાખ જપ થશે તો વિધાતાનો લેપ પણ ભૂસાશે અને પાપનો વિનાશ થશે. 32 લાખ જપ થશે એટલે તને અનુભવ થશે. બેટા, સતત આ મંત્રનો જપ કરજે. મંત્રથી જીવનનો ઈશ્વર સાથે સંબંધ થાય છે. શબ્દ સંબંધ પહેલાં થાય છે, તે વિના બ્રહ્મ સાથે સંબંધ થતો નથી. પ્રત્યક્ષ સંબંધ થાય છે. રોજ આવી ભાવના રાખવી કે શ્રી કૃષ્ણ મારી સાથે જ છે. શ્રી કૃષ્ણના પ્રેમનું સ્વરૂપ છે. તારું કલ્યાણ થશે. ખાવા બેસો ત્યારે એવી ભાવના કરો કે કનૈયો સાથે જમવા બેઠો છે. સૂવો ત્યારે પ્રભુની સાથે સૂતા છો એવી ભાવના કરો. યોગ સિદ્ધ થાય નહીં ત્યાં સુધી ભાવના કરે રાખો. જય શ્રી કૃષ્ણ. કૃષ્ણ જન્માષ્ટમીની સર્વે ભાવિક ભક્તોને જય શ્રી કૃષ્ણ. કૃષ્ણ કનૈયા લાલ કી જય.